रायपुर पश्चिम क्षेत्र के पूर्व विधायक और कांग्रेस नेता विकास उपाध्याय ह आज रायपुर म रेल राज्य मंत्री वी सोमन्ना से मुलाकात करके उनकर अलग-अलग रेलवे स्टेशन के विस्तार के बारे में अपन ज्ञापन सौंपिन। ए मौका में विकास उपाध्याय अपन समर्थक मन संग केंद्रीय रेल राज्य मंत्री से मुलाकात करके किहिन कि नवा रायपुर में जउन स्टेशन बनत हे, ओला विस्तारित करे जाए, काबर कि वहां से अलग-अलग क्षेत्र में जाने वाला यात्री मन बड़ संख्या में मौजूद रथें। उहें, अंबिकापुर दुर्ग एक्सप्रेस, सारनाथ अमरकंटक एक्सप्रेस और इंटरसिटी बर सरोना स्टेशन में स्टॉपेज घोषित करे के मांग करिन हे। संगे संग सरोना स्टेशन के विस्तार के भी मांग करिन हे, काबर कि यहाँ के नजदीक में एम्स अस्पताल होए से बड़ संख्या में बाहर से आने वाला यात्री मन सरोना में ही उतर के एम्स हॉस्पिटल पहुंचथें। विकास उपाध्याय के मांग रहिस हे कि रेलवे ला आवंटित 18 एकड़ जमीन में ट्रेन के मेंटेनेंस बर कोचिंग डिपो बनाया जाए, संगे संग उरकुरा से सड्डू तक के रेलवे पेच ला लगातार विस्तारित करे जाए, जेखर से वहां बढ़त यात्री के संख्या ला देखत सुविधा भी बेहतर हो सकही। संगे संग सिरियारी तिल्दा हथबंधा भी हर ट्रेन के स्टॉपेज घोषित करे जाए और रायपुर से अयोध्या तक के एक स्थायी ट्रेन के संचालन के भी मांग विकास उपाध्याय डहार ले करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।